ویلکم بیک جناب. اور ہم ڈسکس کر رہے تھے کہ سال کے اختتام پر کیا کچھ ہوا اور مختلف چیلنجز اور مصیبتوں کا ہمیں سامنا کرنا پڑا اور مختلف ممالک میں معاشرے میں لوگوں کو جو ہے ان چیلنجز کا سامنا کرنا پڑا. لیکن ثنا، آپ کو پتہ ہے کراچی کا سب سے بڑا پرابلم کیا ہے؟ آوارہ کتے. پہلے ہم یہ دیکھتے تھے کہ جو کتوں کے کاٹنے سے بہت کم ہمیں لگتا تھا کہ جو لوگ ہیں اس سے متاثر ہو رہے ہیں، لیکن اب ہم دیکھ رہے ہیں صوبہ سندھ میں آوارہ کتوں کا راج اس جو سال یہ گزر گیا، بلکہ اب اگلا سال ہم داخل ہو چکے ہیں، تو اتنے زیادہ یہ کتے آوارہ کتے ہم نے دیکھا کہ گورنمنٹ آف سندھ کی طرف سے کوئی روک تھام نہیں کی گئی اور کچھ ایسے انتظامات نہیں کیے گئے جو خاطر خواہ تھے. اسی حوالے سے ایک رپورٹ ہے دعا غفار نے تیار کی ہے، وہ دیکھتے ہیں پھر اس پہ مزید بات کرتے ہیں. آوارہ کتوں کی بہتات نے شہریوں کی زندگی اجیرن کر دی. ہر سال کتے کے کاٹنے کے کیسز میں ریکارڈ اضافہ ہو رہا ہے. محکمہ صحت سندھ کے جاری کردہ اعداد و شمار کے مطابق رواں برس 3 لاکھ سے زائد افراد کتے کے کاٹنے سے متاثر ہوئے. اگر ہم 2021 کی بات کریں تو 2,26,767، 2022 میں 2,47,151، جبکہ 2023 میں اضافے کے ساتھ 2,79,417 کتے کے کاٹنے کے کیسز رپورٹ ہوئے. شہر قائد میں چلنے والے بڑے سرکاری و دفاعی اسپتالوں سے حاصل کردہ اعداد و شمار کے مطابق رواں سال کتے کے کاٹنے کے باعث 40,000 سے زائد افراد جناح اسپتال لائے گئے، جبکہ انڈس ہسپتال میں 13,000 سے زائد افراد کتے کے کاٹنے کے باعث اسپتال آئے، جن میں سے 7 افراد جاں بحق نہ ہو سکے. سال 2023 میں سول ہسپتال میں کیسز کی تعداد 28,000 تھی، جبکہ سال 2024 میں یہ تعداد بڑھ کر 35,000 ہو گئی ہے. اس طرح گزشتہ سال کے مقابلے میں کیسز میں 7,000 کا اضافہ ہوا. لاسٹ ایئر ہمارے پاس 28,000 کیسز تھے ڈاگ بائٹ کے، جس میں ہمارا ایمرجنسی میں بھی تھے اور او پی ڈی کیسز بھی تھے سارے ملا کے. اور اگر اس سال کی بات کریں، دسمبر 15 تک کی اگر ہم بات کریں ابھی، تو ہمارے پاس تقریباً ہم 35,000 کو ٹچ کر رہے ہیں، یعنی لاسٹ ایئر سے ہم 7,000 انکریز پہ ہیں. زیادہ تر ہمارے پاس علاقہ ٹچ کرتا ہے جو ڈاگ بائٹ کے کیسز آتے ہیں وہ لیاری کے اور بلدیہ کے آتے ہیں. بڑوں کے کیسز تو آئے ہیں، لیکن بچوں میں اگر مڈل ایج ہم کہیں کہ 12-14 سال سے اوپر بڑے جو ہیں یا 18 سال والے، وہ زیادہ آتے ہیں ہمارے پاس مکس ایسے کر کے. 3 ٹیکے لگتے ہیں ابھی جو میچ اس میں ہے فریش جو کرنٹ جو ہے گائیڈ لائن کے ساتھ ہم 3 ٹیکے لگاتے ہیں. جو ہم ایک دن آج اگر پیشنٹ ہمارے پاس آ جاتا ہے ایمرجنسی میں آ کے، تو ہم پہلا 1 ٹیکہ لگاتے ہیں، دین آفٹر 3 ڈیز کے بعد، اور دین آفٹر 7 ڈیز کے بعد. ہمارے پاس بھی اگر پیشنٹ زیادہ وون کے ساتھ آتے ہیں ایمرجنسی میں، ہم سب سے پہلے یہی ٹریٹمنٹ کرتے ہیں کہ ان کو واش کرایا جائے. ان کا ایریا ہمارا الگ بنا ہوا ہے. جو سائن سپٹم ہوتے ہیں، فروتھ آنا چاہیے، سائن سپٹم ہونے چاہیے. وہ اکثر پیشنٹ جو ڈاگ بائٹ کے ہوتے ہیں وہ پانی سے ڈرتے ہیں جب ان کے آتے ہیں، پھر وہ جب جو دماغ پہ اثر ہو جاتا ہے جس کو ہم مینیجائٹس کہتے ہیں، اس میں جھٹکے لگ سکتے ہیں، بیہوشی ہو سکتی ہے، اور اسی میں خدا نہ خاصہ ڈیتھ ہو جائے. سول ہسپتال انتظامیہ کا کہنا ہے کہ ہر گزرتے سال کے ساتھ کیسز میں اضافہ ہوتا جا رہا ہے. ہمارے پاس سے کوئی بھی متاثرہ فرد ویکسین کی عدم دستیابی کی وجہ سے واپس نہیں گیا. ناظرین، رپورٹ آپ نے ملاحظہ کی. اور روہیل، دیکھا یہ گیا ہے کہ کتوں کے کاٹنے کے کافی نقصانات بھی ہوتے ہیں، اور پھر وہ ایک بڑا مرحلہ ہوتا ہے کہ وہ جو 14 انجیکشنز، اس کا بھی خوف ہوتا ہے کہ جی وہ لگیں گے. بہرحال اللہ تعالیٰ سب کو اپنے حفظ و امان میں رکھے اور اس سے نمٹنے کے لیے سندھ حکومت کوئی خاطر خواہ انتظامات کرے. آگے بڑھتے ہیں، آپ کو بتائیں گے کہ سال 2024 میں پاکستانی فلم اور ٹیلی ویژن انڈسٹری نے چند نامور شخصیات کو کھو دیا ہے، جن کی فنی خدمات اور یادگار ہمیشہ ہمارے دلوں میں زندہ رہے گی. اس حوالے سے ایک پیکج تیار کیا، آئیے وہ ملاحظہ کرتے ہیں، پھر اس سے بات کریں گے. سال 2024 میں ہم سے جدا ہونے والے فلم انڈسٹری کے ستارے، جن کی چمک آج بھی اس طرح لوگوں کے دلوں میں برقرار ہے. ہانیہ اسلم، معروف پاکستانی گلوکار اور موسیقار، جو 11 اگست 2024 کو دل کا دورہ پڑنے سے انتقال کر گئیں. سردار کمال، پاکستانی سینما اور تھیٹر کے معروف مزاحیہ اداکار، جو 30 جولائی 2024 کو 52 برس کی عمر میں دل کا دورہ پڑنے سے انتقال کر گئے. انہوں نے 30 سے زائد فلموں اور متعدد اسٹیج ڈراموں میں اپنی بے مثال مزاحیہ اداکاری سے ناظرین کے دل جیتے. تسکین ظفر، پاکستانی ٹیلی ویژن کی مشہور نیوز کاسٹر اور ریڈیو اناؤنسر، 3 جون 2024 میں 67 برس کی عمر میں انتقال کر گئیں.
जो पीटीवी के सुनहरे दौर की नुमाया शख्सियत थी। नाहिदा अंसारी पाकिस्तानी टेलीविजन की मारूफ शेफ रही। जुलाई 2024 में कैंसर से तवील जंग के बाद इंतकाल कर गयी। इनकी मशहूर कुन शख्सियत और बेहतरीन खाना पकाने की महारत ने नाज़रीन को मुतासिर किया। आबिद कश्मीरी सीनियर अदाकार जो 11 अक्टूबर 2024 को 74 बरस की उम्र में तवील अलालत के बाद इंतकाल कर गए। इन्होंने थिएटर, टेलीविजन और फिल्म में नुमाया काम किया और अपनी मुनफरिद अदाकारी से पहचाने गए। शब्बीर मिर्जा पाकिस्तानी टेलीविजन के सुनहरी दौर के कॉमेडियन, सीजन गेस्ट हाउस की जान मारूफ अदाकार जो सितंबर 2024 में कैंसर से जिंदगी की जंग लड़ते हुए इंतकाल कर गए। मजहर अली सीनियर अदाकार जिनकी अक्टूबर 2024 में फेफड़ों और दिल के आर्जे के बाइस कराची के अस्पताल में जेरे इलाज रहने के बाद इंतकाल हुआ। इन्होंने 80 और 90 की दहाई के मशहूर ड्रामों जैसे उरूसा, अफशा और दीमक में अपनी अदाकारी के जौहर दिखाए। अल्ताफ हुसैन पाकिस्तानी फिल्म इंडस्ट्री के मकबूल और सीनियर हिदायतकार जो 16 सितंबर 2024 को 70 बरस की उम्र में इंतकाल कर गए। इन्होंने 80 से ज्यादा फिल्मों की हिदायतकारी की जिनमें साहब जी, दही रानी जैसे शामिल हैं। अरशद मिर्जा पाकिस्तानी फिल्म इंडस्ट्री के मारूफ हिदायतकार रहे। 19 अगस्त 2024 को अमेरिकी रियासत न्यू जर्सी में 73 बरस की उम्र में इंतकाल कर गए। इन्होंने 1970 और 1980 की दहाई में बागीदे फरंगी, रंगा डाकू, जट सुरमा और वरियाम जैसी हिट फिल्मों की हिदायतकारी की। इन तमाम शख्सियत की वफात से पाकिस्तानी फिल्म और टेलीविजन इंडस्ट्री को नाकाबिले तलाफी नुकसान पहुंचा है। इनकी खिदमत और फन को हमेशा कदरों की निगाह से देखा जाएगा और इनकी यादें हमारे दिलों में हमेशा जिंदा रहेंगी। देखा नाज़रीन, आपने एक गो थ्रू किया, हाइलाइट्स देखी और हम लोग भी थोड़ा सा परेशान हो गए कि इतने अच्छे कीमती असासे इस साल रुखसत हो गए और ये ज़िंदगी का हिस्सा है। सबको जो है इंतकाल करना है, मुंतकिल होना है यहाँ से वहाँ, लेकिन जो एक तल्ख़ यादें होती हैं और जो एक ताल्लुक़ जुड़ जाता है क़ुरबत का, मोहब्बत का, प्यार का, एहसास का रिश्ता, और ख़ास तौर पे तमाम तर वो लोग जो सर्विस इंडस्ट्री से जिनका ताल्लुक़ है और जो लोग अवामी खिदमत कर रहे होते हैं, तो उसमें आप देखें जो आर्टिस्ट है ये किस तरह से काम कर रहे होते हैं और किस तरह से लोगों के दिलों में जगह बनाते हैं, और यही वजह है कि अवाम उनको सारी ज़िंदगी याद रखते हैं। आगे बढ़ते हैं नाज़रीन, अब बात कर लेते हैं आर्टिस्ट की। हम बात कर रहे हैं तो ये साल अगर आपको बताएं तो जो एक्टर्स हैं उनके हवाले से भी बहुत ज़बरदस्त रहा। ख़ास तौर पे पाकिस्तानी जो ड्रामा इंडस्ट्री की अदाकार हैं, इन्होंने भरपूर ड्रामे प्रोड्यूस किए और जो प्रोडक्शन के लोग हैं उन्होंने बेहतर ड्रामे बनाए, और जो एक्टर्स हैं क्या खूब परफॉर्म किया। इस कदर परफॉर्मेंस दी कि दुनिया भर में पाकिस्तान के ड्रामों को पसंद किया जाता है। इसी हवाले से देखिए ये रिपोर्ट। पाकिस्तानी ड्रामों ने 2024 में आलमी सतह पर शानदार कामयाबी हासिल की है। मुनफरिद कहानियों, जानदार अदाकारी और आला प्रोडक्शन की बदौलत कई ड्रामे दुनिया भर में मकबूल हुए, जिनकी व्यूवरशिप बिलियन तक जा पहुंची। ये ड्रामे अपनी कहानियों की गहराइयों और अदाकारी की हकीकत पसंदी की बाइस बैनुल अक़वामी सतह पर मकबूल हुए हैं। 2024 के सबसे मकबूल ड्रामे इश्क मुर्शद ने 1.2 बिलियन व्यूज़ के साथ सर फहरिस्त मकाम हासिल किया, जबकि कभी मैं कभी तुम 1.1 बिलियन व्यूज के साथ दूसरे नंबर पे रहा। ज़र्द पत्तों का बन और जाने जहां ने भी नाजरीन के दिल जीते, 1 बिलियन और 900 मिलियन व्यूज के साथ अपनी पहचान बनाई। दीगर ड्रामों में खई, नूरजहां और स्टैंड अप गर्ल शामिल हैं, जिन्होंने समाजी मसाइल पर रोशनी डालते हुए दुनिया भर में अपनी पहचान बनाई। पाकिस्तानी ड्रामों की ये कामयाबी इस बात का सबूत है कि मयारी कहानियाँ और मेहनत से प्रोड्यूस की गई प्रोडक्शन किसी सरहद की मोहताज नहीं होती। नाज़रीन, आपने ये हाइलाइट्स देखी और यकीनी तौर पे इन तमाम ड्रामों से आप भी महसूस हुए होंगे। आपका कौन सा फेवरेट ड्रामा था? मेरा तो साल 2024 का कभी मैं कभी तुम मेरा
मोस्ट फेवरेट ड्रामा था। वैसे तो मैं ड्रामास नहीं देखती इतना, लेकिन मेरी कजन्स या मेरी फैमिली में से या मेरी सिस्टर्स बताती हैं कि जी फलां ड्रामा बड़ा अच्छा जा रहा है, तो मैं उनसे यही रिक्वेस्ट करती हूँ जब वो खत्म हो जाए फिर बताना, फिर मैं उसको वन गो में देखती हूँ। अच्छा, आपका फेवरेट ड्रामा कौन सा? सवाल बड़ा अच्छा है कि फेवरेट ड्रामा कौन सा, ज़रूर बताऊंगा, लेकिन ड्रामा वो लोगों को ज़्यादा पसंद आता है जो हकीकत के करीब बिल्कुल। होता है, जो आपकी ज़िंदगियों से कहानियों को रिलेट करता है। Exactly. मैं भी ड्रामे नहीं देखता, लेकिन जब मेरे अहले खाना ने उस ड्रामे को देखा और डिस्कस किया, बेबी बाजी, तो Okay. उसमें मुझे लगा कि वाकई वो ड्रामा इतना नेचुरल था, जिस तरह से अदाकारों ने ये डायलॉग डिलीवरी की है और जिस तरह से पाकिस्तान, और उसमें मुझे सबसे अच्छी बात ये लगी कि हमने अपने कल्चर को बड़ा करीब से देखा, उसमें मिलाद भी होते हुए देखा, उसमें जो ट्रेडिशनल तरीक़ेकार होता है हमारे पाकिस्तान का, हमारे घरों में जो खाने पकते हैं, जो बहुत हकीकतन, मतलब कोई फैंटेसी नहीं थी कि जी इतने करोड़ का नुकसान हो गया, वो कोई ऐसी कोई ख्वाब वाली बातें नहीं थी, तो बहुत रियलिटी मैं थी। समझ और रही हूँ आपका इशारा कहाँ है। हाँ। और लेकिन हमारे जो ड्रामे हैं वो इंडिया में भी बड़े पसंद किए जाते हैं, दुनिया भर में पसंद बड़ा किए देखते जाते हैं हैं इसको। और बिलखुसूस अगर लेकिन इंडिया में बहुत ज़्यादा पसंद किए जाते हैं। वो कहते हैं कि जिस तरह के ड्रामे पाकिस्तान इंडस्ट्री में बनते हैं, अगर इसी तरह के ड्रामे अगर इंडिया में बनने शुरू हो जाएं तो उनकी इंडस्ट्री एकदम से बूस्ट अप हो जाए, क्योंकि उनके ड्रामों में तो आपको पता है लेकिन ना, करोड़ों से नीचे बात नहीं होती। उनके ड्रामे फिर भी चलते हैं, उनकी एक अच्छी पॉपुलेशन है, उनके कल्चर के हिसाब से वो ड्रामे उनकी लोग ज़्यादा पसंद कर रहे होते हैं, लेकिन यही वजह है कि वहाँ पर वो हकीकत के करीब नहीं होते, क्योंकि 400-500 करोड़ की वो बातें ऐसे कर रहे होते हैं जैसे आप और मैं 10 या 15 रुपए वो घर में ही रखे हुए होते हैं, उनके घर में ही रखे हुए होते हैं। खैर एनीवेज, ये बहरे कैफ ये तो एक मजाक था, लेकिन ड्रामे वही अच्छे होते हैं जो आपकी ज़िंदगी की अक्कासी कर रहे हैं, और लोग भी ऐसे ड्रामे देखना पसंद करते हैं। नाज़रीन, प्रोग्राम के सिलसिले को आगे बढ़ाएंगे, लेकिन यहाँ वक्त हो एक ब्रेक का। स्टे विद अस।